देखो संगवारी हो, गुइया मूवी के बात करबो तो ये मूवी के चर्चा तो पूरा छत्तीसगढ़ में होथे, लेकिन ये मूवी अमलेश नागेश के लिए अतना खास काबर हे, चलो बात करथन। देखो यार, बतौर हीरो तो अमलेश नागेश के वैसे फर्स्ट मूवी ले शुरू होगे मया के कहानी हरे, लेकिन ये मूवी गुइया अमलेश नागेश के लिए अतना खास काबर हावे बतौर हीरो भी, अउ एक कारण अउ हावे, आगे आप मन ला बतात हवं काय कारण हे वोला। तो यार, खास तौर पे अमलेश नागेश के बात करबो तो अमलेश नागेश ला हमन टिकटॉक के जमाना ले देखत ले आवत हवन। वो टिकटॉक में कैसे पॉपुलर होइस हावे अउ यूट्यूब में अच्छा खासा नाम कमा के वो फिल्म इंडस्ट्री के दुनिया में कैसे कदम रखिस हावे, ये सब चीज ला हमन शुरू ले देखत ले आवत हवन। लेकिन अमलेश नागेश के विजन के बात करबो तो ओकर विजन कुछ अउ हावे। वो सिर्फ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बतौर हीरो के रूप में काम नहीं करना चाहत हावे, वो ह एकर से आगे बढ़ के कुछ अलग करना चाहत हवे। हाँ भाई, देखो, अमलेश नागेश एक अच्छा एक्टर के साथ साथ ना एक अच्छा राइटर घलोक हरे, अउ ओकर राइटिंग के दम में हमन यूट्यूब में ओकर कतना अच्छा अच्छा कॉमेडी वीडियो देखे हवन यार। अउ भाई, बात रहे ओकर खुद के स्टोरी राइटिंग के, त हमन ओकर छोटे से झलक भीमोरा वेब सीरीज में देखे हन कि ओकर विजन कैसे रथे अउ ओकर स्टोरी राइटिंग किस टाइप से रथे वोला। अउ संगवारी हो, सच बताऊं त भीमोरा वेब सीरीज ला तो वो ह अइसने ही बनाए रहिस यार। वो टाइम ना टाइम अउ पैसा, ये सब चीज के मैनेजमेंट के कमी के कारण 10 एपिसोड के वेब सीरीज ला ना वो ह 6 एपिसोड में ही खत्म करे रहिस। त अब आप मन ही सोच सकते हो कि एक वेब सीरीज ला बनाए बर कतना तामझाम करे बर पड़थे, त एक मूवी बनाए बर कतना तामझाम करे बर पड़ही। देखो, एक मूवी बनाए बर बेसिक चीज चाहिए, वो हरे बहुत अच्छा कैमरा, अउ वो कैमरा ला ऑपरेट कर सके ऐसे डीओपी मास्टर, साथ में डायरेक्टर तो अच्छा खासा होना ही चाहिए, अउ साथ में पैसा तो लगे चाहिए, अउ पैसा लगाए बर अच्छा से प्रोड्यूसर होना चाहिए। बस यही कारण हवे कि ये मूवी गुइया अमलेश नागेश के लिए बहुत ही ज्यादा खास, काबर कि भाई ये मूवी गुइया अमलेश नागेश के खुद के प्रोजेक्ट हरे, अउ ये मूवी ह ओकर आगे के फ्यूचर के लिए बहुत ही ज्यादा मायने घलोक रखथे, काबर कि ये ओकर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में खुद के पहली प्रोजेक्ट हरे, अउ अइसने प्रोजेक्ट तो यार ओकर पिटारा में बहुत से भरे पड़े हावे। अगर यार ये मूवी चल गे, जो कि चलना तय हावे, त अमलेश नागेश के ना छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक अलग ही पहचान बन जाही। वो सिर्फ बतौर सुपरस्टार के रूप में नहीं जाने जाए, वो एक अच्छा राइटर के रूप में भी जाने जाए। तो आप मन बताओ, आप मन ये मूवी के लिए कतना ज्यादा एक्साइटेड हावो? मैं बहुत ही ज्यादा एक्साइटेड हावो। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।